तो भैया लोग नमस्कार। हई नौका मैडम जी क्या कहतारी? तो आज भर ढील द ढोणी जानी छील द। बाप रे बाप, हई मैडम के समस्या तो बड़ा गंभीर बा। अरे क्या बताई ये भैया लोग, हई मैडम बड़ी छिनार होई। अरे जब आवेली नु कुछ नया वैरायटी के समस्या लेके आवेली। अभी एक कुछ दिन पहिलवा आई रहली नु तो पता नहीं करा लहंगा में से दुका चुगत रहे। अब फिर अभी आइल बड़ी देख ली, अब तो दुका छिलवाओ तो बाड़ी। बाकी ऊ तो इनकरा के देखिए के पता चलता कि छिलवावे खातिर कितना बेचैन बाड़ी। ऊ तो खाली झूठू के बहाना करो तारी। हम तो इतने कहब कि ये भौजी जब छिलवावे खातिर तू खखुआइल बाड़ू नु तो डेरात काहे बाड़ू? अरे जा अपना राजा जी से छिलवा लो, अगर कोनो दिक्कत होई नु तो पाउडर लगा ली हो। बताइए भैया लोग कहता कि गाना अश्लील बा, बाकी हमारा तो नहीं लागत कि अश्लील बा। अब रउए लोग बताई अश्लील गाना रही तो सारा ट्रेंडिंग में थोड़ी चली। नीमन बा तबे नु लोग सुनता आ ट्रेंडिंग में पहुँचले बा। यही जो देख ली कि अपना भोजपुरी में कितना बदलाव होता। पहले साटा सटी होत रहे, अब छिला छिली होता। इतना बड़हन बदलाव देख के क्या बताइए भैया लोग, हमरो वही वाला फील होता।